अयोध्या में श्री रामलला के प्राण प्रतिष्ठा के पहिली आज राजनांदगांव में भी भव्य शोभा यात्रा निकाले गिस। संगे संग प्रभु श्री राम के स्मृति में कलश यात्रा भी निकाले गिस। एमा श्रद्धालु मन बड़ संख्या में शामिल होइन। लोगन मन के कहना रहिस हे कि भगवान राम के मंदिर के स्थापना से देश में ही भक्ति के वातावरण बन गे हे। उहें श्रद्धालु मन के यहू कहना रहिस हे कि भगवान राम के मंदिर अयोध्या में बने से पूरा दुनिया में भारत के नाम रोशन होवत हे। कल के दिन इतिहास में दर्ज होने वाला हे, काबर कि 22 जनवरी के 2024 में जौन भगवान राम के मंदिर बनत हे, एखर बर 400 से 500 साल तक के राम भक्त मन लगातार संघर्ष करिन हे। कतकोन राम भक्त मन के प्राण के आहुति भी एमा दे गे हे। एखर बाद अतिक बड़े दिन आए हे। इही पाय के दिन ला विशेष बनाए बर पूरा छत्तीसगढ़ के हर शहर अउ गांव म राम भक्ति के वातावरण बनाए जात हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।